दंगल म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो रेड कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। दंगल म्यूजिक प्रेजेंट्स नसले बा नए सलवार रे कि देवरा होलिया में नसले बा नए सलवार रे नए सलवार म्यूजिक डायरेक्टर नसले बा नए सलवार रे कि देवरा होलिया में नसले बा नए सलवार रे रिकॉर्डिंग दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा। म्यूजिक डायरेक्टर रसीला जो बना के मिसी कोई दे ले गिला अरे माने ना बात हमर राकेश रसीला जो बना के मिसी ऊ कोई दे ले गिला गुडू बवाली प्रकाश बाटे खिलाड़ रे दिलीप देहाती साधु बाटे खिलाड़ रे कि देवरा होलिया में नसले बा नए सलवार रे कि देवरा होलिया में नसले बा नए सलवार रे। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा।